सर्वं चैव अनन्तं पुरुषोत्तमम् अव्यक्तं विश्वरूपाय जगन्नाथाय ते नमः। मोर परिचय केवल गोटे सेवक आ कि ना सेवा अर्थ है कम करवा तो समद दिया जाए मुझे कह सारा जगत समद गोटे सेवक खाली मनीष नुहे पशु पक्षी वगैरह भी गोटे सेवक मो माछी मऊ संग्रह करे निजे खाए से सेवा करी आम प्रदान कर दिए ठीक एक्जाक्टली आम जो ना जगन्नाथ महाप्रभु पूर्व गोटे से कहले आम भाई सेना बाहिनी लोक पर्सन मो छोट थिला बेले एक्चुअली मो मन इच्छा बुले कारण मो भाई मो प्रभु अच्छा सर्वत्र ये जगन्नाथ महाप्रभु मु केन्द्रीभूत करनी गोटे जगह सर्वत्र वायुसेना मोर मौसा था जो एंट्री कली गोटे जेट्रे गोटे जगन्नाथ आखि थाए से आखि गुड़ा देखिक प्रणाम कली समझ गोटे दृष्टि आकर्षण है ये गोटे कौटी जीव आसला कौटी मुंडिया मारे बस जेट जहाँ भी कि गोटे आइडेंटिफाई गोटे लोक आसी बाहर तापर जहाँ साप डाट कुकु से कहि गोटे वेल नोन हो विदिन 2-3 डेज भितर कौन ना जगन्नाथ बड़ पंडा पुआ आसी मो सत्संग आरेंजमेंट कराला से सत्संग पर बयस हो 18 वर्ष बेसी बयस 18 वर्ष ये बेले जहाँ भी हो जगन्नाथ महाप्रभु से जानी ना जगन्नाथ कहले किए बुझु ना ये गोटे बड़ चमत्कार जिनस आम फास्ट जदि परिवेश सुरक्षा ना आम कौन सब डिजिट बड़ी गोटे जिनस दूषण वस्तु जहाँ को आम अनुभव कर पंच महाभूत नहीं तैयारी क्षित तेज मरुत्यम क्षित पृथ्वी तत्व जल तत्व अपन जल अग्नि तत्व वायु तत्व और आकाश तत्व व्योम ये पंच महाभूत शुद्ध न रखा बालांस न करवा जड़े जन भारी पड़ जाए जब पृथ्वी भारी ठीक न रही वायु खराब हो पृथ्वी का मैंने आसो पहाड़ आसो वृक्षता आसो समस्त आसवे ये जगन्नाथ आप लक्ष्य कले देखिए तार जोड़िए पत्नी गोटे भूदेवी गोटे श्रीदेवी भू मान पृथ्वी तेणु पृथ्वी का पूजा करुचे सिंहासन उपर बसिक आ गोटे मात्र सेवक जे कि आसन पकई बसे सिंहासन पर से पूजा पंडा आ पूजा पंडार जे मुख्य कहुए बड़ पंडा जे पूजा पंडा सुपरवाइज करे देखे ठीक अच्छे अर्जुना ना तेणु बड़ पंडा बहुत कम अच्छे जो जगन्नाथ महाप्रभुर जो पौरोहित गुड़ाक सब बड़ पंडा करती आउ गोटे जिन बड़ पंडा स्वप्न तो देखते डायरेक्ट कथोपकथन हुए कहीं सी अनुमति नेले करेंगे ना करेंगे तेणु आम महाप्रभु डायरेक्ट कहया लोक से कहे से आम स्टार्ट कर आरंभ शुभारंभ आमर हुए यही महाप्रभु जो नि जाए ये महाप्रभु कौन या गोटे लिंब गछ कंडी जो लिंब गछ को माने कोषा लगे पिता लगे आम कि चाहबानी देखा चाखीबानी तारी कंडी धीरे से पुणी आउ जहाँ जहाँ हलाहल विषय अच्छे आप शुणिले आश्चर्य हे तेणु सी कहले मत पूजा करा माने गछ को पूजा कर जो गछ सुखीगले पूजनीय से गछ मु ना रत्न सुना धातु जिते जहाँ अच्छे मुझे मु गछ गंडी प्रथम द्वितीय तुलसी न पड़े आम महादेव हुए तेणु तुलसी है द्वितीय से महादेव कहतु हरि कहतु हर कहतु गोटे आउ सब बड़ जिन हूँ जहाँ को ठाकुर कौच बड़ ठाकुर बड़ मंदिर बड़ दाण्ड से ठाकुर बड़ ठाकुर धरती कौन हल आउशल जोटा कि चाष कर कौशल चाष चाष क्या नहीं कर शस्य को नहीं तेणु सब जिन देखा गले आम बर्तमान तो सिचुएसन बहुत खराब अवस्था आसला बर्तमान क्लाइमेट परिवेश अवस्था आपको सुधारला भाया देखा महाप्रभु कौन हो विश्वास योग्य होनी बहुत जगह जाऊँगी जो कंधमाल एरिया को सीटी पहाड़ पर्वत जो भाया कटा जा जो भाया मेसीन करा देखा संभव होनी आउ दिन पर आर्टिफिशियल पहाड़ थी वास्तव पहाड़ उड़ी जाइए तेणु ये सब दुखदायक विषय आउ महाप्रभु देखा गले बहुत जिन जानवर अच्छी जे वृक्ष को पूजा करे सी कहले ओस्त गछ ये नेक्स्ट मंथ
आसंता मासरे आमर आसूची मार्गशीर्ष मास भगवान श्रीकृष्ण जो गीतार दशम अध्याय षष्ठर कहते माँ सानांग मार्गशीर्ष तो मास मान मार्गशीर्ष मास कहीं कहते तार बहुत कारण अच्छी कार्तिक मास कहना कारण मार्गशीर्ष मसरे कौन हुए सी पिंडदान करती श्राद्ध करती बहुत जिन करती आठी लक्ष्मी अलक्ष्मी जो दुई जन आलोचना करते अलक्ष्मी बड़ भौणी और लक्ष्मी जो सान भौणी ये लक्ष्मी अलक्ष्मी मार्गशीर्ष पूजा हाँ मार्गशीर्ष गुरुवार कहते आप चूड़ा दिन जब अलक्ष्मी पूजा आसीगला आग बड़ भौणी पूजा कर सान भौणी पूजा कर तो जो पूजा सिस्टमटा पूरा वैज्ञानिक पद्धति हाइजेनिक स्वास्थ्य बहुत भल ये सब दृष्टि देखा गले आम यदि वृक्ष वृक्ष छोटी जिन नुह ये फूल जो आम लगौचे से सब जिन आरम्भ होकर वृक्ष पहुँची ये वृक्षाणाम अस्वस्थ वृक्ष बोली महाप्रभु कहते अस्वस्थ वृक्ष कहीं रखाई ना अस्वस्थ वृक्ष जो परिमाण में ऑक्सीजन दिए अम्लजान दिए से परिमाण में अन्य गछ दे पारती ना से वृक्षाणाम अस्वस्थ वृक्ष ये अस्वस्थ वृक्ष पर बहुत लोक रिमेडी कर ब्रह्मपुत्र जे कि आर्यभट्ट पूर्व थे बहुत बड़ गणितज्ञ ज्योतिर्विद सी एक्चुअली जन भिकारी से भिक मांगी आनती से ओस्तर समय जमी दिखती जहाँ दरकार नहीं जाती नहीं निजे रोषे कर खाती भिक मांगे काम भिकारी एमती किसी वर्ष गला से अस्वस्थ वृक्ष दर्शन देला कहले तुम कौन पाच मागे आप किए तेजियान देखा मुझे अस्वस्थ वृक्ष मुझे कह मागे मुझे जापारूनी ना तुम मत कह तुम भिक मागे पड़ो जदि कह मुझे भिक मागे देवी बहुत धन देवी ना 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 मु भिक मागे आज आप देखुची तेणु मुझे प्रतिदिन भिक मागु थाए मैं जो ज्ञान दे जो कि मुझे समाज कल्याण कर मागिले ब्रह्मपुत्र जहाँ आप ब्रह्मपुत्र नदी कहते से घर बासस्थान था आपर विराट ग्रंथ मो पाखे अवश्य पांडुलिपि अथा अच्छी एत खंडे तादे अस्वस्थ वृक्ष को लेकर जो रिमेडी अच्छी आप देखले आश्चर्य नवग्रह आरम्भ सब किसी राहु कहते ये राहु देखा पाठटा तो हूँ केतु कौन राहु आतु अपोजिट डिरेक्शन छड़ आम एताड़ी जावानी मोटाटे था वृक्ष पूजा करवा आमर अच्छी आम जो संध्या पर जो तर्पण करूँ आम कौन करूँ पितृमातृ सब देदू तापर आम कौन करूँ पर्वता तृप्यता नदी तृप्यता एपरिक पशुपक्ष वनस्पति तृप्यता तृप्यता से सब गुड़ा तृप्यता मान तृप्ति हूँ गोटे मोर निजर अनुभूति कहबी मु 7-8 वर्ष होता है एक्चुअली मुझे कथा माननी मु बड़ मान कथा माननी मो मन जाए से मुझे जाए तेणु सी आम जड़े माँ को जो भौणी भाई आम साई पाखे थाए देहांत होगा मरीगले मरला पर हठात जो कोकी बंधा है सी चिंता पाइले ठिया पड़े दीप देवाई मोर चेता पाइला लोक मुह चाहिए गोटे अमुणा गोटे घर भर पकईदे बाड़ी पट पर आग काले गड़गड़ा चाल घर से मुह भी देखिए मोर इंटरेस्ट जाता जे कहीं देखिए मु कौन करना बाड़ी पटे बुली पड़िया गुड़ा थाए बाड़ी पट रखुथी मुझे माँ ना मो चाहना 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 बोली मुझे अलबत चाहिए से जहाँ भी हो कुछ दिन पर कथा वेस्ट बसिकी माँ तुम कहीं रखुदी ना से मुझे जानी कि ये जानी मुझे मरीगली मत जोड़े लोक धरी पकईले कहले तू गोटे मूर्ति जो चप्पल नहीं थी चप्पल सी के गोटे किणी गोटे मूर्ति चप्पल संटन से मूर्ति उठिक पड़ा ये साइड पैसा दिला से मूर्ति गोटे कहला मत तुम चप्पल पैसा दियो कहले मुझे चप्पल पैसा जानी ना मत परिवर्तन किसी दियो कहले कौन देवी ना शेष से दी जन लोक कहले तो चप्पल साइज तो पिठू चपड़ा कढ़ा हम ये डरीगले कहले हौ काट से समय पचारा तुम किए अच्छी ना हाँ मो पुओ झील सब अच्छा ना तुम किए दब ना मुझे कहीपर ना तुम पिठू कटा हम बोले हाँ ठीक काट से काटिया नहला बेलू जोड़े लोक आस देखा सी भी तेजियान पुरुष कहले आम पुओ तुम आम चप्पल नहीं जाओ
से आंखठू गोटे चपल ताठू गोटे चपल सैज्र चमड़ा काटिक नेले से आसला कौन हो कहूँ देखो यहाँ मोर निज आखि देखा कथा हुए तो आपको अविश्वास लगे सी जो आस फेरिक सी कांदिक बाड़ी फुट पड़े से जोड़े नड़िया गछ लगे से नड़िया गछ ठीक चपल सैज्रे गोटे चमड़ा कटाई आउटा इटा झरू पानी गुड़ा गुड़ाक ये नड़िया गोटे से नड़िया गोटे गछर गोटे मुझे देखिली से नड़िया गछ कटाई चपल सैज्रे यहाँ मो निज देखा कथा आपको तो कौन से प्रमाण दे हेनी तेणु वृक्ष जो लोग लगे थाए से मला पर जो साहय कर ना पुओ ना झील कि नहीं आम खाली तुल्प काम करूँ कि वृक्ष स्टेज पर कम कर तो ये गोटे छोटिया जिन नुहे आम वृक्ष को गोटे वृक्ष देखते आप छोटिया जिन आप गोटे वृक्ष को प्रार्थना करते वृक्षर से जिनसा आप देखा देख आम अला नवमी अशोकाष्टमी ये सब दुखर कह पड़ी अशोकाष्टमी दिन महाप्रभु को अशोक गली में पूजा हुए सी सब बहुत विधान अच्छी लोकनाथ आसवे सांसद को पूजा हे आज्ञा ने जगन्नाथ बल्लभ अशोक फूल पूजा हे अशोक फूल बर्तमान मिलूना बहुत कम मिलूँ जोटा मिलूँ सी सफिसीयंट होनी अशोक नहीं ये अला नवमी आसला अला माला अला कोड़े माला लगे से माला तो मो गोटे आसो आम फाटो से थाए कि देखला बेलू अला अड़ा सब आजिकल कौन सार दूसरी कौन एडे एडे बड़ बड़ अड़ा आसी पूर्व अला भाया अड़ा जो आम गाँव मिलूनी जहाँ भी हो तो जानी से विषय कि ये कहि आम प्रकृति को बाधा न दे प्रकृतिर सुरक्षा कर जगन्नाथ आम पाक पलि आस यार बहुत प्रमाण अच्छे बहुत प्रमाण गोटे नुहे बहुत प्रमाण कारण प्रत्येक सृष्टि भल पूर्व मंद सृष्टि थाए लक्ष्मी आसा पूर्व अलक्ष्मी आसवे अपूत आसा पूर्व विश्व आसो यहाँ है प्रकृतिर नियम आग अलक्ष्मी आग नेगेटिव तापर पॉजिटिव आमको तेणु से अनुसार देखा पड़ो नेगेटिव आसला डरबार ना आम जगन्नाथ अच्छा ना आउ पॉजिटिव आसला बेलू आम तो उपभोग करा तेणु जगन्नाथ कम है आनंद बंचा आनंद रहा मला आनंद मरवा महाप्रभु मृत्यु हो जोड़ा आषाढ़ बेले से आनंद मरुँच मुझे तो जानी से श्राद्ध कर बापा मालिया बापा ना सी रखते रास बिहारी मुझे रास बिहारी प्रभु ना रखते जहाँकि हो सी बहुत आप स्कंद पुराण में 4टा पुंडरीक ना लिखाई मो संक्षिप्त गोटे पुंडरीक ना कहीदे हूँ आप भल निहत लगे गोटे पुंडरीक सी बापा माँ सेवा करू बेले बेले सी सदा भावे जे मु रजा होती भगवान श्रीकृष्ण यहाँ दर्शन करी राणी बसन स्वयं लक्ष्मी लक्ष्मी दर्शन करी ये भाविक से भावे जापे बापा सेवा बुढ़ा बुढ़ा बुढ़ी बापा रोगण सा बापा सेवा कर किस दिन गला गोटे दिन भगवान श्रीकृष्ण कहले रुक्मणी मुझे जाऊँगी वन गमन कर रुक्मणी जानते ये गला मैंने भक्त को पड़े तो इमिडिएट कहले ठीक अच्छे तुम जीव जे मुझे सागर थी ठीक है आस ना ना कंडीशन हो कंडीशन कौन ना अंटार तो हाथ छाड़ी मारी से ठीक है अंटार हाथ छाड़ी जोड़े हाथ अंटारे अंटार छाड़ी से मुझे अंटार छाड़ी तुम्हें हाथ छाड़ी ना छाड़ी हाथ थे सीना दब से जोड़ा अंटार हाथ देखिए बुलूँ यही समय प्रभु श्रीकृष्ण पढ़ी पुंडरीक बापा सेवा देखा बोले पुंडरीक हाँ कहतु आज्ञा ना मु नारायण आसी तुम रजा भगवान श्रीकृष्ण आसी ना हाँ हाँ रुहतु मुझे बापा माँ गाधुची गोटे इटा पकईदे आप बसता से इटा पर बसवे से इटा पर चुपचाप ठिया से हाथ सेमती रही अच्छा तापर खोजी खोजी पहुँचले आम रुक्मणी बोले पुंडरीक मो रुक्मणी आसी राणी रुक्मणी ना माँ टिके अपेक्षा करूँ बापा खोईदेला आपण पाक जाऊँ आउ 3टा पकईदे बसता से बसवे कौन ठिया बड़ असुविधा पड़े मानने रुक्मणी चाहते कृष्ण को कौन करुच्चे जोड़ा अंतरा सब सारी सारी आसला कहले आसिक दंड प्रणाम कला बापा सेवा कर सारा कहले प्रभु सर भावे जे मतलब समय हुए आप देखापी आईपे ना अवस्था नहीं अवस्था नहीं आम तो सह देखा आम तो सेवा देखते आम एत मुग्ध हो गए भोक गला सेवा लगे
ନା କଲାଣି ଆଚ୍ଛା ନିଜେ ଖାଇଲି ସେ ଉଖୁଡ଼ା ଟିକେ ଅଛି କହିଲେ ଉଖୁଡ଼ା ଟିକେ ଅଛି ଆଉ ସେ ଆଉ ଜିନିଷ କ'ଣ ନାହିଁ କୃଷ୍ଣ କହିଲେ ତାହେଲେ ମତେ ଭୀଷଣ ଭୋକ ଲାଗିଲା ଇଏ ସେ ଉଖୁଡ଼ା ଟିକେ ଆଣିକି ଆସିଲା କହିଲା ପ୍ରଭୁ ଖାଆନ୍ତୁ ଦେଖିଲା ନା ଆମ ପୁରା ମାନେ ସର୍ଟ ଅଛି ଆମ ଅଣ୍ଟା ରାସ୍ତା କାଢ଼ିବନି ତ ତୁ ମତେ ଖୋଇଦେ ସେ ନିଜେ ହାତରେ ଖୋଇଲା ଅଧା ଖାଇଛି ଲୋକଣି କହିଲେ ମତେ ଭୋକ ହଉନି କି ତୁ ମତେ ଦବୁନି କି ନା ମା ବୟସ ଅଳ୍ପ ଟିକେ କୃଷ୍ଣ କହିଲେ ମୋ ପେଟ ପୁରିଗଲା ତାକୁ ଦେଇଦେ ସେ ଯାଇକି ଲୋକଣି ଖୋଇଲା ମତେ ଦିନ କୁହନ୍ତୁ ବାପା ସେବା କରି ସେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ ଧରିକିରି ଉଖୁଡ଼ା ଭଗବାନଙ୍କୁ କହୁଛି କୃଷ୍ଣକୁ ରୁକ୍ମିଣୀକି ରୁକ୍ମିଣୀ ଲକ୍ଷ୍ମୀ ରାଗ ମତେ ଭବେ ସେ ରୁକ୍ମିଣୀ କୃଷ୍ଣ ଜନ୍ମନି ଅନ୍ୟସୁ ଅବତାରେଷୁ ରୁକ୍ମିଣୀ କୃଷ୍ଣ ଜନ୍ମନି ରୁକ୍ମିଣୀ କୃଷ୍ଣ ମାନେ କୃଷ୍ଣଙ୍କ ସମୟରେ ରୁକ୍ମିଣୀ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ଲକ୍ଷ୍ମୀ ସେ କହୁଛି ଆମେ ବସିକରି ଘଣ୍ଟି ବାଡ଼ି ପାଣି ଛଡ଼େଇ ସବୁ ପ୍ରଭୁ ଖାଇଲେ ଦେଖିବୁ ହଁ ଖାଇଲେ ନହେଲେ ନାଇଁ ଗଲା କିନ୍ତୁ ସେ ପ୍ରତ୍ୟେକରେ କହୁଛି ବାପା ସେବା ବଡ଼ ନା ସେବା ବଡ଼ ଏଇଟା କେତେ ବଦମାସ ଆଉ ସେବା କରୁଛୁ ତାଙ୍କୁ ନେବାଦ ଦେଇଦେଉଛି ଦେଲା ସବୁ ଆସିଲା ବେଳକୁ ମେଞ୍ଚେ ମୁଣ୍ଡିଆ ଏ ସବୁ ନେଇଯାଉଛି କାହିଁକି ବଡ଼ ରଖିନି ସେଥିପାଇଁ ବାପା ଯେଉଁମାନେ ସେବା କରୁଛନ୍ତି ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜଣସ ପାଇପାରେ ଦରକାର ନାହିଁ ଜଣସ ମନ୍ଦିରକୁ ଆସିଲା ଆଉ ଯେ ଦାନ କରୁଛି ରକ୍ତ ଆ ଦେହରେ କାଟିଲେ ରକ୍ତ ବାହାରିବ ବାହାରିବନି ସେ ଚାହିଁଲେ ବାହାରିବ ବାଳ ଛେଲା ରକ୍ତ କାଟୁଥିଲା କାହିଁକି ବାହାରିବନି ସବୁ ରକ୍ତ ଦମନ ଦେଇଦେଇଛି କାରଣ ବୁଢ଼ା ହେଇଗଲା ନା ବୁଢ଼ା ହେଲା ପରେ ଆମେ ସବୁ କହିଲେ ପୁଅମାନେ ସେବା କରିବେ ତ ସବୁ ଜଣେ ଭାଇଲା କହିଦେବ ଜଣେ ହେଲା ଗାଧେଇ ଦେବ ଜଣେ ହେଲା ଦାନ୍ତ ବସେଇ ଦେବ ଜଣେ ହେଲା ପିନ୍ଧିଦେବି କାରଣ ବାପା ମା ବୁଢ଼ା ବୁଢ଼ୀ ହେଇଗଲେ ହାତ ଗୋଡ଼ ଚଳୁନି ଏଇ ସେବା ଗୁଡ଼ା କରିବାରୁ ତା ନା ସେବକ ଆଜି ସେ ସେବକ ପରିଚୟରେ ଆପଣ ସମ୍ମାନ ଦେଉଛନ୍ତି ତା ସାହସ ନହେଲେ ମୋର କିଛି ନାହିଁ ନା ମୁଁ କିଛି ନେଇକି ଆସିଛି ନା ନେଇକି ଯିବି ମହାପ୍ରଭୁର ଏଇ ଯୋଉ ଦାନ ଆପଣ ଦେଖିଲେ ତା କାନ ଅଛି ନାହିଁ କାରଣ ଜଗତ କ'ଣ କହୁଛି ମୁଁ ଶୁଣିବାର ନାହିଁ ଯାହା ମୋ ଦିଲ କହୁଛି ମୁଁ କରିପାରିବି କାନ ନାହିଁ ସବୁ ଦେଇଦେଇଛି ସେଥିପାଇଁ ସେ ଜଗନ୍ନାଥ ଏଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ଜାଗେଶ୍ୱରୀଙ୍କ ନାଁ ଶୁଣୁଥିଲି ଯେମିତି ଜଗନ୍ନାଥରୁ ଜଗା ହେଇଗଲା ସେମିତି ଜାଗେଶ୍ୱରରୁ ଯଦି ପୁରୀ କିଏ ଆସେ ପୁରୀର ସାକ୍ଷୀ ଯଦି ରହିଥାଏ ସାକ୍ଷୀ ବଳ ତା କାରଣ କ'ଣ ଯଜ୍ଞାତ ଜାତ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଥମେ ଯେତେବେଳେ ଯଜ୍ଞ କରିଥିଲେ ବ୍ରହ୍ମା ସେ ଲେପ ଆକାରରେ ଏଇଟା ସ୍କନ୍ଦ ପ୍ରାଣରେ ବର୍ଣ୍ଣିତ ହେଇଛି ଲେପ ଆକାରରେ ଜଗନ୍ନାଥ ବଳଭଦ୍ର ସୁଭଦ୍ରା ଦେଖିଥିଲେ ପଛରେ ମୂର୍ତ୍ତି ଗଠନ କରାଗଲା ସେଥିପାଇଁ ସେ କହିଲେ ଯଜ୍ଞାତ ଜାତ ଜଗନ୍ନାଥ କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଜଗନ୍ନାଥ ମୂର୍ତ୍ତି ତିଆରି ହେଇଗଲା ମହାପ୍ରଭୁ ବନ୍ଦନା କଲେ ବ୍ରହ୍ମା ସେତେବେଳେ କ'ଣ କହିଲେ ସେ ପ୍ରିୟ ସେବକ ଭାବେନ ତୁମେ ଏବେ ପରମେଶ୍ୱର ସେ ପ୍ରିୟ ସିଏ ସେବକ ବି ସିଏ ତେଣୁ ସିଏ ସେଇମାନଙ୍କ ସେବା କରେ ଯିଏ ଜଗତର ସେବା କରେ ଏଇଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ଆମକୁ ଜାଣିବାର ଅଛି ଯେ ଆମେ ବହୁତ ସମୟ ନଷ୍ଟ କରୁଛୁ ଅନାବଶ୍ୟକ ଭାବରେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଚିନ୍ତାଧାରା ଆଉ ଭୌତିକ ଚିନ୍ତାଧାରା ଆ ଭିତରେ ଆମେ ଫରକଟା ଜାଣିପାରୁନି ଶରୀରକୁ ସୁସ୍ଥ ରଖିବା ଶରୀର ପାଇଁ ତୃପ୍ତି ଏ ପଞ୍ଚ ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ରିୟର ତୃପ୍ତି କରିବା ବାହ୍ୟ ଜଗତରେ ସେଇଟା ହେଉଛି ବାହ୍ୟ ଦୃଷ୍ଟିରୁ ଭୌତିକ ଆଉ ଆଦି ଭୌତିକ ଅଛି ଆଦି ଦୈବିକ ଅଛି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଅଛି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ହେଲା ଯୋଉଟା ବାହ୍ୟ ଜିନିଷରୁ ବହିର୍ଭୂତ କିଛି ତୃପ୍ତ ହେବା ଅର୍ଥାତ୍ ମନର ସମସ୍ତ ବିବ୍ରତ ଚିନ୍ତାଧାରାକୁ ଛାଡ଼ି ସ୍ୱୟଂ ମାନେ ଯାହା ପ୍ରତି ନିଜସ୍ୱ ଆତ୍ମାନୁଭୂତି ଯେ ଲାଭ କରେ ଶାନ୍ତ ରହେ ସେ ହିଁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମାର୍ଗରେ ଯାଏ ଆଉ ଏଇ ମନକୁ ଚଲେଇବା ପାଇଁ ଯିଏ ଥାଏ ସିଏ ହେଲା ମାନବ ଆକ୍ଚୁଆଲି ସତ କହିବାକୁ ଗଲେ ପଞ୍ଚ ମହାଭୂତ ସୃଷ୍ଟି ହେବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଥମେ ମନ ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା ଏଇ ଯେଉଁ ମନ ସୃଷ୍ଟି ପରେ ମାନବର ସୃଷ୍ଟି ହେଇଛି ତେଣୁ ଆମର ଯେଉଁ ସନ୍ଧ୍ୟାରେ ତ ବହୁତ ଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି ସେ ଠିକ୍ ସେ ବୁଝୁନାହାନ୍ତି ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ ଅର୍ଗମ ସଂସ୍କୃତ କରୁଛନ୍ତି ଅର୍ଗମ ତ ପାପ ଯେ ନାଶ କରେ କିଏ ସେ ନାଶ କରେ ଯେ ସୃଷ୍ଟି ଜାଣିଗଲା ତେଣୁ ଆମେ ଯେବେ ଅର୍ଗମ ସଂସ୍କୃତରେ ବୋଲୁଛୁ ଓମ ତୁମ ସତ୍ୟଂ ଚ ବିଦାତ ପ୍ରସଦ ଯାଏ ତତ୍ର ଯାଏ ତତ୍ର ସମୁଦ୍ର ହରଣବ ଏଇ ଯେଉଁଗୁଡ଼ାକ କହିଲୁ ଆମେ ଋତୁଂ ସତ୍ୟଂ ଋତୁ ସତ୍ୟ ଜଳ ଉପରୁ ତଳୁ ବଢ଼ିବା ନିଆଁ ତଳୁ ଉପରୁ ଉଠିବା ଏ ହେଲା ନ୍ୟାଚୁରାଲ ସତ୍ୟ ବାସ୍ତବିକ ସତ୍ୟ ସତ୍ୟଂ ଯାହା ଅନୁଭୂତ ସତ୍ୟ ଯାହା ଆମ ଅନୁଭୂତିରେ ଆସେ
এই ଅନୁଭୂତ ସତ୍ୟ ଯୋଡ଼ା ଯାଉ ଦ୍ୱାରା ଆମେ କ'ଣ ପାଇଲେ ଋତୁଂ ସତ୍ୟଂ ଚାବିଦା ଚ ଅଭିଧ ଏବଂ ଯୋଉଟା ଆମର ଚାବିଦା ତପସ୍ୱ ଯାହା ଯାହା ତପ ବଳୁ ଜଣାପଡ଼ିଛି এই ତପଟା ଜିନିଷ ଆସିଲା ମନର ବଳ। ତେଣୁ ଆମେ ଯଦି କହିବା ଯେ ଆମେ ମାନବ ଆମ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱସ୍ତରର ତାର କାରଣ ହେଉଛି ଚିନ୍ତା କରିବା ଶୈଳୀର ଭିନ୍ନତା। ନା କୁକୁରଠୁ ଅଳିକା ଆମେ ଘ୍ରାଣ କେନ୍ଦ୍ର ଆମର ଅଛି ନାହିଁ, ଚିଲଠୁ ଏଇ ଯେଉଁ ଅଛି ଆମର ଚିଲ ବହୁତ ଆକାଶରେ ଉଡ଼ୁଛି ଆଉ ସିଏ ଯେଉଁ ନଜର କରୁଛି ବହୁତ ଦୂରରୁ ତା ବେଳେ ଆମେ ଆଖି ବି ନାହିଁ, ପେଚା ରାତିରେ ଦେଖିପାରୁଛି ଆମେ ଦେଖିପାରୁନୁ। ଏ ସବୁ ସତ୍ତ୍ୱେ ମଣିଷ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ପ୍ରାଣୀ, କାରଣ ଚିନ୍ତା କରିବା ଶୈଳୀ। ଏଇ ଚିନ୍ତା କରିବା ଶୈଳୀକୁ ନେଇକି ଯଦି ଆମେ ଯିବା ତାହେଲେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜିନିଷଟା ପାଇଯିବା। ତାହେଲେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜିନିଷଟା ସହଜ ମିଳେନି ଯଦି ଏମିତିକା ଏଇ ବଡ଼ିଟା ଯଦି ଏମିତିକା ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ହବ ତାହେଲେ ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ ବହୁତ ଜିନିଷ ତ ବହୁତ ଜିନିଷଟା ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଭିତରେ ଗୋଟେ ଗୋଟେ ପାର୍ଟ ବହୁତ ଜିନିଷ ଅଛି। ଆମେ ଏତେ ସ୍ୱଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ କହିବା ଠିକ୍ ନୁହଁ। ମୋଟାମୋଟି କହିବାକୁ ଗଲେ ପରିବେଶ ସୁରକ୍ଷା ଆଉ ନିଜର ଏଇ ଯେଉଁ 5 ମହାଭୂତ ବାଲାନ୍ସ କରିବା। ଆଜି ଯଦି ଗଛ କଟିଗଲା ପରେ ଦେଖ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ଯେମିତି ତୀବ୍ର ହେଇ ଚାଲିଛି, ଆଣ୍ଟାର୍କଟିକା ମାସରେ ପାଣି ଆଉ ଜମାଟ ବାନ୍ଧୁନି, ସେ ପାଣି କୁଆଡ଼େ ଆସିବ? ସାଗରରେ ବସିବ। এইভাবে ভাবে সিচুয়েসন ହେଲାଣି। ବର୍ତ୍ତମାନ ସିଚୁଏସନ୍ କିଛି ଭଲ ନାହିଁ। ଆକ୍ଚୁଆଲି କୌଣସି ଭଲ କୁହାଯିବ, ଚେଷ୍ଟା କରାଯିବ। ସତ କଥା କହିଗଲେ ସେ ଡିଏନ୍ ଜେନା ସାରଙ୍କ ସହ ମୁଁ ଏଠି ଆସିଛି, କାରଣ ସିଏ ତ ଆମର ଯେଉଁ ନିମନ୍ତ୍ରଣ ଦିଆଯାଏ ସେଭଳିଆ ସିଷ୍ଟମ ଦେଇନାହାନ୍ତି। ତଥାପି ଯେତିକି ତାଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧା ଆଉ ଏ ସୋସିଆଲ ୱାର୍କ ଏଇଥିପାଇଁ ମୁଁ ଆସିବା କଥା, ନହେଲେ ମୁଁ କୌଣସି କମର୍ସିଆଲ ଜାଗାକୁ ଯାଏ ନାହିଁ। କୌଣସି କମର୍ସିଆଲ ଜାଗା ଶିକ୍ଷା ଗୋଟେ ନିହାତି ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଆମେ ଯେଉଁ ମେଡ଼ିକାଲ କହୁଛେ ସେ ମେଡ଼ିସିନ ଗୁଡ଼ାକ ତିଆରି କି ଗଛରୁ ନାହିଁ। ଏଇ ବୃକ୍ଷଲତା ଗୋଟେ ଆମର ଥିଲେ ନାଗା ବାବା, ସେ ପତ୍ରଟା ଆମେ ଭୁଲି ଦେଖିଲେ ଚିହ୍ନିଯିବି, କିନ୍ତୁ ଗଛର ନାଁଟା ଭୁଲିଗଲି। ସେ ଯେତେବେଳେ ଜଣ୍ଡିସ ମାରିଥିବ ସେ ପତ୍ରଟା ଆଣିକି ତାକୁ ଚଟେଇକିରି 15 ମିନିଟ୍ ଭିତରେ ପୁରା କ୍ଲିୟର, ଗ୍ୟାରେଣ୍ଟେଡ୍ କ୍ଲିୟର। ମୋ ଯୋଡ଼େ ସାଙ୍ଗ ଆଫେକ୍ଟେଡ୍ ହେଲେ, ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା, ଆଉ ସାଙ୍ଗଟେ ଯାଇକିରି କ'ଣ ସେ ଡକ୍ଟର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କଲା କେଜାଣି ଗୋଟେ ଲିଭର ଗୋଟେ ଗୋବ ବସିଲା, ପିତ୍ତଳ ଗୋବ। ତାପରେ ଫ୍ଲାଇଟ୍ରେ ଆଉ ଥରେ ଗଲାବେଳକୁ ବମ୍ବେ, ସେ ଫ୍ଲାଇଟ୍ରେ ତା ଡେଥ୍ ହେଇଗଲା। ସେ ତା ବାପା କହିଲା ବିଶ୍ୱାସ କରେନି। ନାଗା ବାବା 15 ମିନିଟ୍ ଭିତରେ ସେ ପତ୍ର ଚଟି ଭଲ କରି ଆମେ ଦେଖିଛି। ମୁଁ ନିଜେ ବି ମୋର ହେଇଥିଲା, ଭଲ ହେଇଛି। ୱିଦିନ୍ 15 ମିନିଟ୍ସ ସବୁ ଖାଇପାରିବେ, କିଛି ନାହିଁ। ତାହେଲେ ଚିନ୍ତା କଲେ ଏ ପତ୍ରଟା ବର୍ତ୍ତମାନ କେତେ ନଷ୍ଟ ହେଇଥିଲାଣି। ଜଣ ସରିଲା ପରେ ବହୁତ ଔଷଧୀୟ ଗୁଣ ପତ୍ର ଥିଲା। ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ସେଠି ଆଉ ସବୁ ବର୍ତ୍ତମାନ ବସ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡ, କାର୍ ଷ୍ଟାଣ୍ଡ ସବୁ ହେଇଗଲାଣି, ପାର୍କିଂ। ଆଉ ସେ ଭୋଇ ଭୋଇ ରଡ଼ିଆ ନା ସାତ ଆରେ ଅମୁକ ଥିଲା କାହିଁକିରେ ନା ସାତ ମୋର ଗୋଡ଼ ଚଳୁନି, ଆଉ କାହିଁ ସେ ନାହିଁ ତ ସେଟା କ'ଣ କରିବ? ହଠାତ୍ ଏମର୍ଜେନ୍ସି ନାହିଁ ଗୋଟେ ନାହିଁ। ଆଉ ସେଇ ଗଛ ଚେର ମୁଢ଼ି ରସକୁ ନେଇ ତାକୁ ରଖି ତାକୁ ସେମାନେ ଟାବଲେଟ୍ ତିଆରି କରିବେ, ଇଏ ତିଆରି କରିବେ, ସିରପ୍ ତିଆରି କରିବେ, ସିଏ କରିବେ, ତାକୁ ଆଣି ଦେବେ ଫ୍ରିଜ୍ କରିକି। ସେଇଟା ଗୋଟେ ତୁଳସୀ ଲାଗିଲା ଛିଣ୍ଡେଇବା, ତାକୁ ଖାଇବା କେମିତିକା? ତୁଳସୀକି ପାଣିକି ନିଗାଡ଼ିକି ତାକୁ ରଖିକିରି ତାକୁ ଫ୍ରିଜ୍ କରି ତା ଦେହରେ ପ୍ରିଜର୍ଭେଟିଭ୍ ଦେଇକିରି ତାକୁ ବ୍ୟବହାର କରିବା କେମିତିକା? ତ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଏଇ ଜିନିଷ ଶିଖନ୍ତୁ। ଆମ ମହାପ୍ରଭୁ ଔଷଧ ବି ଖାଆନ୍ତି, ଦଶମଣି। ସେ ଦଶମଣିରେ କୁକୁଡ଼ା କଟା ବି ଔଷଧ ବି ଅଛି। ଏସବୁ ବହୁତ ପ୍ରକାର ଅଛି। ଔଷଧ କହିଲେ ଗଛ, ଶିକ୍ଷା କହିଲେ ଗଛ। ସେତେବେଳେ ବୃକ୍ଷମୂଳ ମାନଙ୍କରେ ହିଁ ଲୋକ ଗୁରୁକୁଳ ଆଶ୍ରମ ଥିଲା, ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ଦେଉଥିଲେ, ଶିକ୍ଷା ଦେଉଥିଲେ, ସବୁ କରୁଥିଲେ। ନା ବୃକ୍ଷକୁଲା ଅବଶ୍ୟ ଗୁରୁକୁଳା ଧ୍ୱଂସ ହେଇଗଲା, ବ୍ରିଟିଶ କରିଦେଲା। ତା ପୂର୍ବରୁ ଆକ୍ରମଣ ହେଇଛି ବହୁତ, କି ସବୁବେଳେ ନାଶ କଲା। ତ ମାର୍କୋନିର ଯଦି ମୁଁ ରିପୋର୍ଟଟା ଦେବି ଆପଣ ଦେଖିବେ, ସେ କହିଲେ ଆଗ ଭାରତର ସଂସ୍କୃତି ଶିକ୍ଷା ପରମ୍ପରା ନଷ୍ଟ କଲେ ହିଁ ଆକୁ ଦ୍ୱିତୀୟ ହବ ନା ତୃତୀୟ ବନିବ। ତେଣୁ ସେ ସିଷ୍ଟମ ପଟାକୁ ହିଁ ଭାଙ୍ଗିଦେଲା। ସିଷ୍ଟମ ଭାଙ୍ଗିଦେଲା। ଆମେ ଗୋଟେ ପିଲା ଦେଖୁଛେ ମ୍ୟାନ୍, ଗୁଡ୍ ମ୍ୟାନ୍ ବା ରିଚ୍ ମ୍ୟାନ୍, ଗୋଟେ ସାର୍ଟ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧିବାକୁ ଉଠାଇଥାଏ ଚିତ୍ରରେ। ଗୋଟେ ପୋର ମ୍ୟାନ୍ ଗୋଟେ ଧୋତି ଚଦର ପିନ୍ଧିକି ଯାଇଥିବ ଚିତ୍ରରେ। ଆଗ ଛୋଟ ପିଲା ସେ ଫାଷ୍ଟ ଦେଖିଲା ଧନୀ ଲୋକମାନେ, ଭଲ ଲୋକ ଗୋଟେ ସୁଟ୍ ବୁଟ୍ ପିନ୍ଧା, ଚଷା ପିନ୍ଧିଥିବ, ଗଗଲେସ୍, ତାପରେ କିନ୍ତୁ ଯଦି ଗୋଟେ ଧୋତି ପୋଜା ପିନ୍ଧି ସେଟା ଦରିଦ୍ର ଲୋକ, ସେ ହେଲା ମୂର୍ଖ ଲୋକ ବା ଭିକାରୀ ଲୋକ। ତା ମୁଣ୍ଡରେ ଷ୍ଟାର୍ଟିଂରୁ ବସିଲା କଞ୍ଚା ମାଟିରେ। ଏଇଟା କୋଉଠି ତିଆରି ହେଲା? ଆମ ସ୍କୁଲ ତ ନଥିଲା ନା।
तो आमर गुरुकुल को पुणी फेरी आसा दरकार मु कहीं फास्ट कहली जहाँ तो जाने बोले साक्षी है साक्षी फल देखु ये जज्ञात जगन्नाथ जगन्नाथ हेले किंतु पक्षर से यज्ञ नाथ जगतस्व नाथ जगन्नाथ हेले जगतस्व नाथ यही यज्ञर आरंभ मुझे कहली ना गोटे नेगेटिव गोटे पॉजिटिव आसो पक्षर शक्ति आसे से शक्ति हेले यज्ञर जात जागे आसेनी ये साक्षी पक्ष रही जागे आसेनी तापर जाकर जगन्नाथ आसे।